राजधानी रे कुकुर पालिछंती कि सावधान टिके एपट सेपट हेले गणिबे तंड। बीएमसी नुआ बायल जोगु औरुआरे पड़ी पारंती कुकुर प्रेमी। कुकुर रखिबाकु हेले मानिबाकु हेबो बीएमसी रो किछि नुआ नियम। एबे नजर पकांतु किछि नुआ नियम उपरे। अति बेसी रे 2टी कुकुर रखि पारिबे गृह मालिक। कुकुर रखिले बीएमसी अधीन रे पंजीकरण बाध्यतामूलक। बाहर कुकुर सहर को आनिले सप्ताह भितरे पंजीकरण करबाकु हेबो। बाहर को नेले कुकुर बेकरे पट्टी सहित रेजिस्ट्रेशन प्लेट बाध्यतामूलक। कुकुर बयस होईगले रास्ता कड़े छाड़ी दे पारिबे नाही। खेल किंबा प्रदर्शन करबाकु थिले बीएमसी रे आगुआ जणाइबाकु हेबो। कुकुर को सर्वसाधारण स्थान जेपरी रास्ता, पार्क, गली, जनबसती स्थान भली जगार मलत्याग कराई पारिबे नाही। कुकुर कौनसी बाह्य लोकंकु आक्रमण किंबा संपत्ति नष्ट कले मालिकंकु जरिमाना देबाकु हेबो। तेबे बीएमसी रो बाइल को उल्लंघन कले मालिक 10,000 टंका पर्यंत जरिमाना देबाकू उल्लेख रही। पोषा कुकुर नॉर्मली जो घर था ट्रेंड भी था जे कामुड़ा कामुड़ी एत सेमानक ये न थाए। फिर भी जदि कुकुर जाऊँगी जदि कुकुर खाओ कामुड़ा डेफिनेटली दंडनीय हवा दरकार। एटा लोक भी सजग हेबे एवं जिनसा कमिबो से ठीक अच्छी। आउ जो मल त्याग बाहर कर कुकुर कौटी कर सेटा गोटे क्वेश्चन। नुआ नियम को नहीं एबे विभिन्न महल रे द्वंद्व सृष्टि होइछि। पशु प्रेमी मतरे कुकुरंक पई उद्दिष्ट पार्क निर्माण नहेले मलत्याग बा कुकुर बुलाइबाकू असुविधा होई पारे। सेठी दीटा पार्क पेट फ्रेंडली पार्क करा जाऊ जो कि ओनर्स माने पेट मानु नै जिवे सेठी तांगर बुलेबे सेठी पट्टी करिवे मलत्याग करिवे आसीबे। से व्यवस्था न करी खाली फाइनटा कर देले मो भाबुची जो पेट और ओनर्स मान भीतर एटा गोटे बहुत ये करिछि जे से माने एक्सेप्ट करिया चाहुना जो जिनसटा बीएमसी करिया तार अल्टरनेटिव व्यवस्था करिया दरकार। केवल विदेशी नुहे बरं कुकुर प्रेमी माने बुला कुकुरों को आपणाइबा एवं पोषा भाव में पालिबा को उद्यम करंतु बोली बीएमसी अधिकारी लोकों को अनुरोध करिसेंती। भुवनेश्वर शर्मिष्ठा प्रधान का रिपोर्ट, ओटीवी।